उत्तर दखिन सिरे आगे लगे जोगी भइन, उत्तर दखिन सिरे आगे लगे जोगी भई, बसी गे लगे हरे घर के दुआर। बैठी गे लगे हरे घर के दुआर हो, घर के दुआर। बैसी गे लगे घर के दुआर हो, मांगे लगल कनिया कुंवार। उत्तर दखिन सिरे आगे लगे जोगी भई, उत्तर दखिन सिरे आगे लगे जोगी भई, मांगे लागल भैया कनिया कुंवार। मांगे लागल भला कनिया कुंवार हो, कनिया कुंवार। कीर्तना। ले ले रे जोगी भैया, सोन भरिया नवा, ले ले रे जोगी भैया। सेरा भरिया नवा छोड़ी देहु भैया घर के दुआर। छोड़ी देहु भैया घर के दुआर हो, घर के दुआर। जोगी बअदस। ना हमें सोना लेबू, ना हमें धना लेबू, ना हमें अना लेबू, ना हमें धना रे, हमें लेबू भला कनिया कुंवार। ए हमें लेबू भला कनिया कुंवार हो, कनिया कुंवार। ए हमें लेबू भैया कनिया कुंवार हो, कनिया कुंवार। तो ई डंडी हिके का एका बारी आलर गही जे तंग्है जिया जे काली पुरखी, आ बीरी जिया हुस आलस चाहे यमराज बा, आस बरदस की एड़पा की बली गुसन ओक्कदस कादस और आस होआ गे तैयार मंजका रअदस। आ बीरिम जे एम्है जिया रई, काया रई, आ यमराज ती, आ एम्है प्राण हूँ आलस ती, जिया हूँ आलस ती प्रार्थना ननी की, हे प्राण हूँ यमराज चाहे धर्मे जे भी, से एंग्है अन्न धन जे भी रई, हुरमिन ले होआ, लेकिन एंग्है प्राण जे रई, एंग्है जिया जे रई, अदिन अम्बा चिआ। एंगन जे कुन रअना रई धरती नू ख़ेक्खा नू से एंगन इसन रआ चिआ, एंगन अम्बा होआ, एंग्है अन्न धन जे भी रई, अदिन हुरमिन ले होआ। तो आस बअदस का एंगा गे अन्न धन सोना रूपा एन्देर हूँ मा चाही, एंगा तो कुंवार मतलब, कुंवार कनिया मतलब जे प्राण, जे आत्मा मनीस, जे मलखी बअनर, औंगे अदिन कुंवार कनिया बाचका रअनर ई डंडी नू, औंगे ई डंडी नू बाचका रई का एन, एंगा गे धन दौलत एन्देर हूँ मा चाही, जे निम्है जे जिया रई, जे प्राण रई, अदिनुम एंगा गे होअना रई। तो ई डंडी गही अर्थ हिके। और एन्ने सोचना घोखना ती जिया नू एकासे लग्गी। नम्है डंडी नू इन्दा बेस, डंडी गही पंडी इन्दा दव दव रई का पाड़ना ती भेर मा मनी, अगर आ डंडी गही घोखना और डंडी गही पंडिन अख़ना ती जिया एकासे कुहकारी, खुदकारी, हुरमी जिया गही जे घोख रई, अइय्या कुन्दरी।